उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राष्ट्रपति आज भिलाई के आईआईटी के दीक्षांत कार्यक्रम म होइन शामिल। किहिन कि आईआईटी के छात्र मन ह वैज्ञानिक सोच से दुनिया भर म साबित करत हे अपन प्रतिभा मन ला। राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू ह आज भिलाई आईआईटी के दीक्षांत समारोह म शामिल होइन। आईआईटी भिलाई के तीसरा और चौथा दीक्षांत समारोह के आयोजन एक साथ करे गिस। ये मौका में राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय भी मौजूद रहिन। राष्ट्रपति डहार ले दीक्षांत समारोह में वर्ष 2023 और 24 में स्नातक उपाधि प्राप्त करने वाला 396 विद्यार्थी मन ल डिग्री प्रदान करे गिस। उहें, वर्ष 2023 के बैच में स्नातक छात्र मन के अलावा 13 छात्र मन ल पीएचडी, 11 छात्र मन ल एमएससी और 27 छात्र मन ल एमटेक की उपाधि भी प्रदान करे गिस। वहीं वर्ष 2024 के स्नातक बैच के अलावा 8 पीएचडी, 20 एमएससी और 19 एमटेक के छात्र मन ला भी उपाधि प्रदान करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के दिल्ली रवाना होए के पहिली मुख्यमंत्री के नवा रायपुर स्थित निवास म होइस आत्मीय स्वागत। राज्यपाल समेत मंत्रिमंडल के सदस्य मन ह घलो रहिन हावे मौजूद। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज दिल्ली रवाना होए से पहले मुख्यमंत्री निवास में भी मुख्यमंत्री से भेंट करे बर मौजूद रहिन। ये मौका में मुख्यमंत्री ह राष्ट्रपति ला अपन नवा निवास में आमंत्रित करिन, संगे संग उनकर आत्मीय स्वागत भी करिन। कार्यक्रम के बेरा में राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय और राज्य के प्रथम महिला रानी डेका काकोटी के अलावा मुख्यमंत्री के धर्मपत्नी कौशल्या देवी साय घलो मौजूद रहिन हे। मुख्यमंत्री की पत्नी कौशल्या देवी साय ह राष्ट्रपति के पारंपरिक रूप से तिलक करके स्वागत करिन। ये मौका म राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू ह मुख्यमंत्री के परिवार के सदस्य मन से भी मुलाकात करिन और सबो झन के साथ में सामूहिक फोटो भी खिंचवाइन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह बच्चा मन ला आशीष दिन और राष्ट्रपति भवन के पुस्तक और चॉकलेट उपहार के रूप में प्रदान करिन। संगे संग राष्ट्रपति श्रीमती मुर्मू के सम्मान में मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निवास म भोज के आयोजन भी करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राष्ट्रपति ह आज मुख्यमंत्री निवास म अपन अभिनंदन कार्यक्रम के बेरा म बेल के पौधा लगाइन। राज्यपाल अउ मुख्यमंत्री घलो करिन हावे पौधारोपण। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निमंत्रण के बाद राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज उनकर नवा रायपुर स्थित नवा निवास में पहुंच करके वहां उनकर से मुलाकात करिन। ये मौका में राज्यपाल रमेन डेका ह पौधारोपण करिन, संगे संग राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भी बेल के पौधा के रोपण करिन। ये कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उनकर पत्नी कौशल्या देवी साय और उप मुख्यमंत्री अरुण साव ह राष्ट्रपति के छत्तीसगढ़ प्रवास ला काफी सफल बताइन और पौधारोपण ला एखर बर एक अच्छा यादगार पहल बताइन। ये मौका में राष्ट्रपति श्रीमती मुर्मू के स्वागत में जशपुर जिला से आए कर्मा नर्तक दल मन आकर्षक नृत्य प्रस्तुत करिन। एमा कलाकार मन के नृत्य ला देख करके राष्ट्रपति काफी खुश होइन और कार्यक्रम के बाद उनकर साथ में सामूहिक फोटो भी खिंचवाए बर तैयार रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राजधानी के गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर म करिन हावे पूजा अर्चना। प्रदेशवासी मन के समृद्धि के करिन हावे कामना। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अपन छत्तीसगढ़ प्रवास के दूसर दिन आज राजधानी रायपुर के गायत्री नगर स्थित महाप्रभु भगवान श्री जगन्नाथ मंदिर म जाके पूजा अर्चना करिन और प्रदेश और देशवासी मन के सुख समृद्धि बर आशीर्वाद प्राप्त करिन। राष्ट्रपति श्रीमती मुर्मू ए दौरान जगन्नाथ मंदिर सेवा समिति के सदस्य मन से मिल करके उनकर कामकाज के बारे में जानकारी भी लीन। ए मौका म मंदिर पहुंचे प्रदेश के जनप्रतिनिधि और वरिष्ठ जन से राष्ट्रपति ह मुलाकात घलो करिन। उनकर संग म राज्यपाल श्री रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल और रायपुर उत्तर क्षेत्र के विधायक पुरंदर मिश्रा समेत मंदिर के समिति के पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। उड़ीसा के जगन्नाथपुरी जैसे जगन्नाथ भगवान की ही प्रतिकृति के रूप में यहाँ भी एक मंदिर स्थापना करे गए हे, जेला देख करके राष्ट्रपति ह काफी प्रसन्नता व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजभवन म विदाई के समय राष्ट्रपति ला दे गिस स्मृति चिन्ह। राष्ट्रपति डहार ले घलो राज्यपाल ला दे गिस सुरता के चिन्हारी। राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू के छत्तीसगढ़ प्रवास के अंतिम दिन राजभवन में आज उनला ससम्मान बिदाई दे गिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ला राज्यपाल रमेन डेका डहार ले छत्तीसगढ़ के पहचान के रूप में बेल मेटल से बने हुए एक स्मृति चिन्ह और विश्व प्रसिद्ध कोसा के साड़ी भेंट करे गिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भी राष्ट्रपति भवन के काष्ठ कला के रूप में एक प्रतिकृति राज्यपाल ला भेंट करिन। ये मौका में राज्य के प्रथम महिला रानी डेका काकोटी भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर के कोतवाली थाना म हिरासत म बंद कैदी ह फांसी लगा के करे रिहिसे आत्महत्या। पोस्टमार्टम के बाद आज होइस अंतिम संस्कार। बलरामपुर जिला में पुलिस कोतवाली में हिरासत में हुए एक कैदी के मौत के मामला में आज भी परिजन मन डहार ले तनाव के स्थिति बनी रहिस हे। ए बीच में गुरुचंद मंडल के आज अंतिम संस्कार करे गिस। परिवार वाला मन ला शव ला पोस्टमार्टम करे के बाद बिहनिया ही सौंप दे गे रहिस हे। अंतिम संस्कार के दौरान कोई भी प्रकार के अप्रिय घटना झन होए, एखर सेती पुलिस के जवान मन ला भी तैनात करे गे रहिस हे। ए मौका में पूर्व जिला पंचायत सदस्य धीरज सिंह देव और स्थानीय जनप्रतिनिधि मन भी अंतिम संस्कार में शामिल होए। स्थानीय जनप्रतिनिधि मन जिला प्रशासन से जब चर्चा करिन, ओखर बाद ही परिवार वाला मन मृतक कैदी के अंतिम संस्कार करे बर तैयार करिन हे। रिपीट, एखर बाद ही परिवार वाला मन मृतक के अंतिम संस्कार करे बर तैयार होइन हे। 2 दिन तक के जिले में तनावपूर्ण स्थिति बने रहिस हे। कहीं-कहीं लाठीचार्ज करे के बाद पथराव के भी घटना देखे बर मिलिस हे। एखर बाद आज जिला के ज्यादातर प्रमुख चौक चौराहा में पुलिस बल ला अतिरिक्त टुकड़ी के रूप में तैनात करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बलरामपुर पहुंच के मृतक कैदी के परिवार वाले मन ल करिन हावे मुलाकात। पूर्व मंत्री अमरजीत भगत घलो रहिन हावे मौजूद। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज बलरामपुर म पहुंच के वहां के संतोष नगर इलाका में पिछले दिनों पुलिस हिरासत में जिन व्यक्ति के मौत होए रहिस हे, ओकर परिवार वाला मन से मुलाकात करिन। तो मौका में दीपक बैज ह किहिन कि पुलिस हिरासत में एक कैदी के मौत होए से निश्चित रूप से परिवार वाला मन काफी सदमा में हवय और ओमन मन के आरोप हे कि पुलिस के अत्याचार से ही तंग आकर के उनकर बेटा आत्महत्या करे बर मजबूर होइस हे। दीपक बैज ह ए मामला में राज्य सरकार से घटना के निष्पक्ष जांच के मांग करिन हे। ये मौका में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अलावा पूर्व मंत्री अमरजीत भगत और पूर्व विधायक बृहस्पति सिंह भी मौजूद रहिन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मृतक कैदी के परिवार वाला मन से चर्चा करके ओमन ला न्याय दिवाए के आश्वासन भी दिन हे। यहाँ ये बताना भी जरूरी है कि आज ही मृतक कैदी के अंतिम संस्कार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर के नवा एसपी प्रशांत ठाकुर आज ऑफिस पहुंच के लीन हावे कार्यभार। आठ जिला म निभा चुके एकर पहली एसपी के जिम्मेदारी। सूरजपुर में नवनियुक्त वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार ठाकुर ह आज अपन पदभार ग्रहण कर लीन। पदभार ग्रहण करे के बाद नव पदस्थ एसएसपी सूरजपुर प्रशांत ठाकुर ह जिला के सभी अधिकारी मन से परिचय प्राप्त करिन और वहां की गतिविधि के बारे में भी जानकारी लीन। प्रशांत ठाकुर 1996 बैच के राज्य पुलिस सेवा के अधिकारी हवंय और उन्हें 2011 में आईपीएस अवार्ड होए रहिस हे। एखर पहली प्रशांत ठाकुर ह दुर्ग, बलौदाबाजार, बेमेतरा, जशपुर, धमतरी में पुलिस अधीक्षक के काम कर चुके हैं। उहें 5वीं बटालियन छत्तीसगढ़ सशस्त्र बल जगदलपुर में भी वह कमांडर के रूप में पदस्थ रह चुके हैं। ये मौका में अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष महतो, सीएसपी एस एस पैकरा, डीएसपी मुख्यालय महालक्ष्मी कुलदीप समेत वरिष्ठ अधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर रेल मंडल म रेलवे सुरक्षा बल के जवान मन ह करिन हावे पुलिस सुरक्षा दिवस के आयोजन। शहीद जवान मन के बलिदान ल करे गिस सुरता। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल में रेलवे सुरक्षा बल विभाग डहार ले कर्तव्य पालन और ड्यूटी के दौरान शहीद होने वाला पुलिस जवान मन के सुरता में ये साल भी रायपुर मंडल डहार ले पुलिस स्मृति दिवस के आयोजन करे गिस। ए मौका में रेलवे पुलिस के अधिकारी मन ऐसे पुलिस जवान मन के योगदान और बलिदान के सुरता करिन, जेमन मन पिछले साल भर में अपनी ड्यूटी के दौरान शहीद हो गए रहिन हे। ये कार्यक्रम में वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त रमन कुमार, सहायक सुरक्षा आयुक्त विनोद कुमार, सहायक सुरक्षा आयुक्त रायपुर संदीप खिरटकर और रायपुर रेल मंडल के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide सुकवा पहाती आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue गोठकार, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही, उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।